भाईयो, या कार्यक्रमेर प्रसारण ऑनलाईन आपण चिंचखेड तांडा, तालुका किनवट, भीमनीपुत्र बापूर घरती आपण कररेचा। जे भी दर्शक ई कार्यक्रम देखरेच वंदेन विनंती छ का आतेर ध्वनी व्यवस्था व्यवस्थित छ काई हमने कमेंट माई कळाणो। आबालच आता जगद्गुरु संत सेवालाल महाराज आणि वसंतरावजी नाईक साहेब येंदेर प्रतिमार पूजन तथा दीप प्रज्वलन करन आपण ये ऑनलाईन ग्रंथ प्रकाशन सोहळान सुरुवात किदेचा। आपण भारतीय संस्कृतीर एक ब्रीद छ, अतिथी देवो भव, घर आयवाळ पामण देवे समान रच, हनु आपण संस्कृती आपण शिकावच। आणि करन ये कार्यक्रमेन जे भी आत मान्यवर आपण लाभेच, वंदेर स्वागत करणो ये गरजेर छ। करन मा आजेर कार्यक्रमेर अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य श्री बंडूजी नाईक साहेब येनेर स्वागत करे सारू ॲडव्होकेट चेतन राठोड सर येनेन पाचारण करूचू। कृपया आपण बंडूजी नाईक साहेबेर स्वागत करू। आजेर ये सोहळार उद्घाटक प्राध्यापक वसंत राठोड सर येनेर स्वागत करे सारू म आता सन्मानपूर्वक कवी अमोल नायक येनेन पाचारण करूचू आणि प्राध्यापक वसंत राठोड सर येन विनंती करूचू की आपण स्वागत स्वीकार करू। प्रसिद्ध चित्रपट गीतकार डॉक्टर विनायक पवार सर मुंबई येनेर सुद्धा आपण प्रमुख उपस्थिती आत लाभीच। म धीरज नाईक येनेन विनंती करूचू का वो डॉक्टर विनायक पवार सर स्वागत करणो। श्री राज राठोड येनेन विनंती छ का आपण डॉक्टर विनायक पवार सर येनेर स्वागत करणो। पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता दुर्गादास राठोड येनेन विनंती छ का आपण सत्कारेर स्वीकार करणो। श्री संतोष चव्हाण ये दुर्गादास राठोड भाऊ येंदेर सत्कार करिये। सेवा सहकारी सोसायटी चिंचखेड या संस्थार सन्माननीय चेअरमन फुलसिंग पवार येंदेर स्वागत अनुप राठोड करिये। ये चिंचखेड नगरीर प्रथम नागरिक सरपंच राजू फुलसिंग पवार येनेर स्वागते सारू म निशांत चव्हाण येनेन आता पाचारण करूचू। आपणे चिंचखेड नगरीर सन्माननीय पोलीस पाटील हनुमंत चव्हाण येनेर स्वागत आशिष पवार करिये, अस म ओनेन विनंती करू। अंबाडी गामेर माजी सरपंच कैलास जाधव येनेर स्वागत अभिजित राठोड करिये। सरस विद्यालय उमरी बाजार आतेर मुख्याध्यापक श्री शिवराम जाधव सर, मुख्याध्यापक तथा समाजसेवक येनेर आपणेन आत उपस्थिती लाभीच। म आयोजन समिती ॲडव्होकेट राठोड साहेबेन विनंती करियूं का आपण जाधव सरेर स्वागत करणो। तर भाईयो, सध्या जे माहिती तंत्रज्ञानेर युगे माई कुणसी कार्यक्रमेर प्रसारण अतिशय महत्वेरो रच, प्रसिद्धी आणि प्रसारण। आता मीडिया वडीती सचिन जाधव जे बंजारा लाईव्ह ई चॅनल चलावच, ओच बरोबर हमार मित्र ज्ञानेश्वर पवार केसुला न्यूज नेटवर्क करतानी अतिशय आचो काम करच हमार माहूर विभागे माई। ये दोई भी मीडिया कर्मीर आता स्वागत करणो आवश्यक छ। कारण म माजी जिल्हा परिषद सदस्य बंडूजी नाईक साहेब यांनी विनंती करियूं की हे दोई युवा बांधवेर आपण स्वागत करणो। श्री सचिन जाधव बंजारा लाईव्ह व ज्ञानेश्वर चव्हाण केसुला news network. Pawar, Pawar, Pawar. Sorry, Shri Dnyaneshwar Pawar, Kesula news network. ये दोई भी युवा बांधवे विषयी दी शब्द मन केवू वाटच, विशेष करन ज्ञानेश्वर पवार अतिशय कमी वय माई खूप आच आकलन क्षमता आणि अतिशय आचो वंदेरो नेटवर्क छ। ॲडव्होकेट विशांत राठोड येनेर स्वागत कुणाल पवार करिये, अस म ओनेन विनंती करू। अरविंद जाधव सर, अरविंद जाधव सर येंदूर स्वागत राजू पवार सरपंच येन विनंती करू छूं, पुष्पगुच्छ देन स्वागत करो। मित्र, आता अनेक मान्यवर उपस्थित छ, आपण प्रत्येकेरी स्वागत वेणो गरजेर छ, पण आणि कार्यक्रमेर गरिमा लक्षेम लेताणी आणि ऑनलाईन अनेक मान्यवर आपणे सोबत जुडेवाळ छ, ओरेती म उपस्थित सब मान्यवर मंडळीर शब्द सुमनेती हार्दिक हार्दिक स्वागत करू छूं। आणि स्वागतेर कार्यक्रम आता संपगो असो म अध्यक्ष महोदय वडीती जाहीर करू छूं। मित्रो, कुणसी कार्यक्रमेर स्वरूप लक्षेमाई आये सारू वो कार्यक्रमेर प्रस्ताविक वेणो अतिशय गरजेर रच। करन म आयोजन समिती सामती प्राध्यापक रवींद्र राठोड सर नागपूर येनेन म विनंती करू छूं की कृपया आपण आजेर कार्यक्रमेर प्रस्ताविक करणो। धन्यवाद प्राध्यापक रवींद्र राठोड सर। प्राध्यापक रवींद्र राठोड सर हे एक विचारवंत, लेखक आणि अतिशय सकारात्मक दृष्टीती समाजेर काम करेवाळ एक हाडेमासेर जेन कार्यकर्ता काचा आपण, असे कार्यकर्ता छ। और बाद में ए कार्यक्रमेर जे मुख्य गाभा छ वो ग्रंथ विमोचन, करन म आता सब मान्यवरेन विनंती करियूं का आज आपण तीन पुस्तकेर प्रकाशन करेवाळ छा। भीमनीपुत्र बापू लिखित लावण पिवसी हे अतिशय महत्वेरो ग्रंथेर आज प्रकाशन वेवाळो छ। ओज बरोबर बापू जे नेहमी जे समाजेन जे शिकवाडी दच, समाजेमाईर महत्वेरी जे वात नेहमी वो केते रच, ये सब वातेवर संपादन पुस्तक रूपे माई ॲडव्होकेट चेतन नाईक साहेब किदे छ आणि वाते मुंगा मोलारी भाग 2 ये पुस्तकेर सुद्धा आता विमोचन वेरो छ। ओज बरोबर कवी सुरेश राठोड सर, अतिशय प्रतिभावान लेखक तथा कवी काटोल, येनेर ग्रंथ गेय संवाद, हे तिन्ही पुस्तकेर, हे ग्रंथेरो विमोचन सोहळा आता पार पडेवाळो छ। म मंचे पर उपस्थित सब मान्यवरेन विनंती करियूं की कृपया आपण ग्रंथ विमोचन करणो। भाईयो, आपणो बंजारा समाजेन हजारो वर्षेरो इतिहास छ आणि ये हजारो वर्षे माई अतिशय महान अस आपण संस्कृती छ जे आपण हजारो सालेती टिकाते आये छा। पण आपणे समाजे माई वाचन चळवळ कोनी र। आपणे समाजेर आद्य लेखक भीमनीपुत्र बापू ये आपणे समाजे माई ये वाचन संस्कृती रुजाय किंवा लिखाण काई रच ई समाजेन सर्वप्रथम वो कळाताणी दिने। आणि आज अनेक लेखक आपणे समाजे माई लिखाणेर कार्य कररे छ। वो सब लेखकेऊन मुख्य प्रेरणा भीमनीपुत्र बापू मोहन गणूजी नाईक येनेरच छ। हनु किया तो आपण अतिशयोक्ती कोनी रिय। आता तीन पुस्तकेर प्रकाशन मान्यवरेर उपस्थिती माई वेरो छ। मंचे पर उपस्थित सब मान्यवरेऊन म धन्यवाद दियूं। आणि आता ये तिन्ही महत्वपूर्ण ग्रंथेर विमोचन वेगो, प्रकाशन सोहळा पार पडगो, असो म आयोजन समिती सामती आणि ये कार्यक्रमेर अध्यक्ष सामती जाहीर करू छु। मित्र हो, आजेर ये छोटेखानी कार्यक्रमेन आपणेन प्राध्यापक वसंत राठोड सर, जे प्रसिद्ध लेखक तथा विचारवंत छ, समीक्षक छ, हे आजेर कार्यक्रमेर उद्घाटन किदे। म प्राध्यापक वसंत राठोड सरेन विनंती करियूं का आपण उद्घाटकीय भूमिका पर आता दी शब्द बोलणो। जगद्गुरु संत सेवालाल महाराज, जगद्गुरु संत सेवालाल महाराज, सुकेन हारो करेवाळो, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, चेरे चेरे वास करेवाळा आदिमाया शक्ती आणि तमाम से तांडे माईर आयोजकों, से मार याडी बाप, उपस्थित कार्यक्रमेन प्रगाढ पंडित, गोर भाषा शास्त्रज्ञ, गोर बंजारारो एक महान सुपुत्र, सूर्यपुत्र जेरो उल्लेख करणो असो मन वाटच। एक महान तपस्वी तारा भीमणी पुत्रजी नाईक, आज उंदेर पुस्तकेर विमोचन वेरो छ, अतिशय आनंदेर बात छ। प्रस्तुत कार्यक्रमेर उद्घाटन मार सरीक नानक्या व्यक्तीर हातेती हुयो, येर पेक्षा स्वाभिमान दुसरो वे सकेनी। येरो ऋण भी म व्यक्त कर सकूनी। आवडा मोठो सौभाग्य आजेर स्थिती मन मळो। म पुनश्च आयोजक आणि संयोजकेर आभार मानूचू। आणि ये पुस्तक विमोचन कार्यक्रमेर रीतसर मार हस्ते उद्घाटन हुयो। असो म से मंचेर विचारवंते वडीती महानुभावे सामती उद्घाटन हुयो असो म घोषित करूचू। आजेर कार्यक्रमेर अध्यक्ष आदरणीय बंडूजी नाईक काका, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड, गोर विचारवंत, गोर कवी, चित्रपट गीतकार, मार मित्र विनायक पवार, ये नगरी मायर पोलीस पाटील साहेब, चेअरमन साहेब, सरपंच साहेब तथा मार मित्र मुख्याध्यापक शिवराम जाधव सर, मार नानक्या बंधू दुर्गादास राठोड आणि तमाम ये चिंचखेडा तांडे मायर नवयुवक तरुण मंडळी, ॲडव्होकेट चेतन राठोड, अमोल राठोड, धीरज राठोड, अजी कोई तरुण मंडळी लारेर 8-10 दनेती झटरेच। ये तांडेर नाम उजागर कररेच साहित्य क्षेत्रे माई। नवीन पिढी नवीन विचार लेतानी जे आंग आरीच, ई अतिशय आनंदेर वात छ। ये आनंदेर सोहळा माई मार तांडे मायर हरपणी, मार याडी भेने, हमार शेवंता काकू और साथोसाथ तांडे मायर जतरा भी लावा लष्कर छ, सेन मार कळजेर गाठे कंती नमन करूचू। सेन मारो जय सेवालाल। भीमणी पुत्र काकाजीर आज दी पुस्तकेर प्रकाशन वेरोच। ओ दी पुस्तके लावण पिवशी आणि वाते मुंगा मोलारी भाग 2 आणि ओर साथोसाथ काकाजी पर अमाप प्रेम करेवाळो, रात्र दन एकच ध्यास लेताणी की हमार भीमणी पुत्र काकाजी, उंदेर सतत उंदेर नामेर भक्ती करेवाळो विदर्भ वराडी कवी करताणी जेर नाम आपण लाचा असो कवी सुरेश राठोडेर गेय संवाद नामेर वो भी कविता संग्रहेर आज प्रकाशन हुयो। ये अतिशय आनंदेर वात छ। साहित्य क्षेत्रे माई काकाजीरो नाम केवळ महाराष्ट्र माई छेई, भारत भरे माई छेई, तो आंतरराष्ट्रीय स्तरे पर गोरपान नामेर पुस्तकेर माध्यमे माईती आंतरराष्ट्रीय स्तरे पर जागतिक कीर्ती ये तांडेर पताका लेताणी जगेर पुटे पर एकमेव गोर विचारवंत करताणी जेरो नामोल्लेख करतू आये असो भीमणी पुत्र काका। वतराज करताणी कोनी थांबे, गोर संस्कृती, गोर रूढी, परंपरा, रीती रिवाज, लडी गीत, भावगीत, पछ दवाळीर गीत किंवा होळीर गीत किंवा तीजेर गीत, असे अनेक प्रकारे लावण्यमय गीत गाताणी उंदेर सार आणि संदर्भ थेट हडप्पा मोहेंजोदडोर संस्कृतीती जोडन की हमार याडी भेने जे काही गीत संवाद गीत गावेली छ, ओरो नामोल्लेख संदर्भे सहित देवाळो एकमेव लखणी पुत्र जर कुण भी है, तो एकमेव ये तांडेरो अभिमान आणि स्वाभिमान जेन केतु आहे, असो भीमणी पुत्र काकाजी। उंदेरे सरीक निष्णात सुपुत्र गोरमाटीर लेखक कवी अनेक वेन चलेगे, परंतु अतिशय तळेगाळे ताणू, जडेबुडे ताणू अभ्यास करणू, संशोधन करणू, रात्रंदन एकच ध्यास लेताणी वरो अभ्यास करणू साधी वात छेई। आय जन्मे माई मनक्या कई प्रकारेर साधन संपत्ती कमालच, संपत्तीरे बळे पर अनेक प्रकारेर कंपनी, कारखाना, 50-50 एकर खेती, 10-12 बळद जोडी, नौकर चाकर, अनेक प्रकारेर मशिनरी बी लेलच, यंत्र तंत्रेर माध्यमे माईती विशाल प्रगती करच, परंतु साहित्य क्षेत्रे माई प्रगती करणो ई एरागबाळार खेळ छेई किंवा एरागबाळार वात छेई। एक एक शब्द जोडेन खूप भयंकर मोठ ताकद लागच, भयंकर मोठ शक्ती लागच। आणि ऊ शक्ती आंगेर मनक्यार श्रोतागणेर माते माई वतारणू, वोरे विचारे माई वरो बीजारोपण करणू अतिशय मौलिक वात छ, ई काई साधी वात छेई। आपणो विचार दुसरे पर थोपणू, दुसरेन विचार करेन लगाणू, ई अतिशय कठीण वात छ। ओर साथोसाथ अनेक प्रकारेर ग्रंथ लेखन वो किदे, पछ गोरमाटी संस्कृती आणि संकेत रेद, नसाबी नामेर पुस्तक, क्रांतिसिंह तोडावाळो किंवा लावण नामेर उंदेर जे पुस्तक छ, केसुला नामेर कविता संग्रह छ, असे कई प्रकारेर ग्रंथ, कई प्रकारेर कविता एकदम संघर्षमय जीवनेर पुरोगामी विचारेती ओतप्रोत भरी हुई अस उंदेर विचारसरणी छ। आणि वो विचारसरणी लेताणी गोरमाटी गोर संस्कृतीर जे वहिवाट छ, रीती रिवाज छ, वो आचे प्रकारेती नांदणू, मार भाषा, मार गोर संस्कृती मार याडी छ। मन जन्म देवाळ मार याडी भीमणी याडी, अन वोरे नंतर मार दुसर याडी जर कुण विये तो मार गोर बोली छ। मार गोर बोली ई मार याडी छ। आपण गोर बोलीर सेवा करे माई अखंड जीवडा झिजावाळो जर एकमेव ये देश पातळी पर कुणसो सुपुत्र विये तो आवर्जून उंदरो नामोल्लेख आता ये व्यासपीठे परती करतू आय, ये विचारपीठे परती जेरो गुणगान करतू आय, असो भीमणी पुत्र काकाजी छ। क मार गोर बोली जिवंत रेणू करताणी ये भारतेर पुटे पर एकमेव गुणगान करेवाळो जर कुण विये तो वो भीमणी पुत्र काकाजी छ। कई प्रकारेर निवेदन मंत्रालय ताणू, उच्च पदस्थ अधिकारी ताणू पत्राचार करनाके। डोंबिवलीर साहित्य संमेलने माई 29 आणि 30 मार्च 2018 या साहित्य संमेलने माई आवर्जून आवाज वत वठाय क मार गोर बोली जिवंत रेणू, मार भाषार विचार वेणू, मार भाषार एखादे विद्यापीठेम संकुल तयार वेणू, साहित्य माई बोली भाषारो उल्लेख वेणू, असे कई प्रकारेर उल्लेख करताणी मंत्री महोदय नामदार संजय राठोडेन गळ घाले आणि उंदेर ताणू पत्र देताणी की मंत्रालय माई आवाज वठाव, विधान भवने माई आवाज वठाव, क मार गोर बोलीन राजभाषारो दर्जा मळणू, असे कई प्रकारेर वाटचाल वो किदे आणि गोर बोली मार जिवंत रेणू, मार याडी भेने इंदेर मुंडे माई लावण्य माई अनेक प्रकारेर गीत, संस्कार, संस्कृती प्रत्येक घरेर आंगणे माई, प्रत्येक घरेर मने माई रुजणू असो उंदेरो विचारधारा आजे ताणू लेताणी चालरे छ। तरुण पिढीन धुजणी आय सरीक लखणी, तरुण पिढीन विचार करे सरीक लेखन सामग्री, संस्कृती, उंदेर लखणी माई एक जादू नाई आपणेन दखावच। अनेक प्रकारेर विचार उंदेर साहित्य संपदा माई आपणेन दखावच। आणि भाषा शास्त्रेर माध्यम माईती पछ ऊ वाते मुंगा मुलारो सदर रेद किंवा उंदेर अनवाल नामेर सदर, ये दोई बोली भाषारो सदर वो अखंडितपणे लारेर 3-4 सालेती चलाते आरे छ। वरोज वाते मुंगा मुलारी भाग 1 आणि भाग 2 ये दी भाग आजेर घडीन प्रकाशित वेगे छ। आणि आयवाळे काळेमा भाषा संस्कृतीरो आजी मोठो विकास आपणेन करेर छ, असो संकेत लेताणी आज भी उंदेर माई एकांदी तरुणेन लाज छुटे सरीक शक्ती, वैचारिक शक्तीर देण तम हमार मुण्यांग वो आज भी मेलच क करेन चावच। आजेर तरुण पिढी प्रत्येक क्षेत्रेम आंग जायेन चावच। पच ऊ कविता रेद, पिक्चरे माईर गीत रेद, लेखक, नाटक, एकांकी, अनेक प्रकारेर रूपक, असे कई प्रकारेर काव्यधारा लेताणी हमार तरुण पिढी आंग आयेन चावच। विज्ञानेर कास पकडताणी परिवर्तनेर चळवळीर माध्यमे माईती हमार तरुण पिढी केवळ लकडी लार घिसाते फरेपेक्षा अनेक प्रकारेर लेखन साहित्य, कोई पत्रकार वेणू, कोई मीडिया माई मोठे पदेप जाणू लेखणीर माध्यमे माईती, असे विचारधारा बाळगताणी कई प्रकारेर लेखणीन प्रगल्भता लायेर काम जर कुण करो विय, तो हमार वो भीमणी पुत्र काकाजी छ। तो असे प्रकारेती उंदेप खूप काही आपणेन बोलतो आवच। आजी बाकीर विचारवंत बोलेवाळ छ। म लार काका पर उंदेर वाढदिवसेर निमित्त लेख लखो। आजी बी लखेर खूप मोठो सामर्थ्य छ। आवाळे 2-3 दने मार ऊ बी लेख पूर्ण वेजाय। म पुनश्च काकाजीन मार वंदन करूचू, नमन करूचू। उंदेन उज्ज्वल आयुष्य लाभो, उंदेन निरोगी आयुष्य मळो आणि लखणीर माध्यमे माईती अनेक प्रकारेर विचार आजी हमेन वाचेन म्हणून आस म आशा बाळगूचू। आणि जे आता कार्यक्रम घडानलाय संयोजक मंडळी उंदेर बी पुनश्च म आभार मानूचू आणि मार मनोगत म आताच समाप्त करूचू। आणि मन ये कार्यक्रमेर उद्घाटन करेर जे संधी दिने, आवडा मोठो मान दिने, पुनश्च म आयोजक मंडळीर म मार कळजेर गाठे कंती आभार मानूचू आणि मार छोटे खानी उद्घाटन पर मनोगत आताच समाप्त करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। भाईयो, आता इंडिया टीव्ही विलास आडे भाऊ उपस्थित वेगे छ, तो म अमोल भाऊन विनंती करियूं का आपण विलास आडे भाऊ इंदेर स्वागत करणो। इंडिया टीव्ही ये देशेमाईर एक अग्रगण्य टीव्ही माई विलास भाऊ काम करच, वनेरो परिचय आपणे सभेनच छ। आता आपण उपस्थित हुए आणि आपण सत्कारेर स्वीकार किदे वोर बदल धन्यवाद। तो भाईयो, आपण भीमनी पुत्र बापू मोहन गणूजी नाईक येनेर आपणेन विशेष सत्कार आता करेर छ। म कार्यक्रमेर अध्यक्ष बंडूजी नाईक, उद्घाटक वसंत राठोड सर, विनायक पवार सर आणि मंचे पर विराजमान सबज मान्यवर, तसेच आयोजन समितीर आपण ॲडव्होकेट चेतन राठोड सर, अमोल नाईक, राज राठोड वगैरे सर्व युवा मंडळीन म विनंती करू छु का भीमनी पुत्र बापूरो आपणेन आता सत्कार करेर छ, वरेती आपण सब मुंड्यांग आणो आणि बापूर स्वागत करणो। तो भाईयो, जेर विषयी हमने नेहमीच आदर वाटच, जेन हम गुरुस्थानी मानाचा, असे भीमनी पुत्र बापू मोहन नाईक अनेक विपुल ग्रंथ संपदा एंदेर छ, नसाबी, गोरमाटी संस्कृती आणि संकेत, केसुलाई काव्य संग्रह, तुकारी, क्रांतिसिंह सेवालाल तोडावाळो, असे विपुल ग्रंथ संपदा बापूर नामे पर छ आणि समाजेन दिशा आणि मार्गदर्शनेर काम पुरो हयातभर भीमनी पुत्र बापू किदे छ। 2018 माई मुंबईन डोंबिवली आता अतिशय भव्य दिव्य साहित्य संमेलन हुयो होतो आणि ये साहित्य संमेलनेर अध्यक्षपद बापू भूसायते। वो टाइम पर बापूर तब्येत ठीक कोनी र, तो आयोजन समितीर अतरा आग्रह र का हम चिंचखेडेती ऑनलाइन वनेर भाषण वोत अध्यक्षीय भाषण लिया, पण कार्यक्रमेर अध्यक्ष बापूज रिय, संमेलनेर अध्यक्ष बापूज रिय। तो पूरे भारत देशे माई बापूर चाहता वर्ग छ, अलग अलग राज्य माईती साहित्य क्षेत्रे माईर, सामाजिक क्षेत्रे माईर लोक बापूर मार्गदर्शन लेन आवच। लावण वाते मुंगा मुलारी ये ग्रंथेरो पहिलो संपादन प्राध्यापक रवींद्र राठोड सर नागपूर ये किदे छ आणि वाते मुंगा मुलारी भाग 2 एरो संपादन ॲडव्होकेट चेतन राठोड सर किदेच। ओज बरोबर गोरमाटी बोली भाषा विज्ञान ही जागतिक दर्जार पुस्तक सुद्धा बापू लकेच। बापून वंदेर आयुष्यमाई समाजरत्न पुरस्कार, ओज बरोबर उमरखेड साहित्य संमेलन, जे पहिलो साहित्य संमेलन हुयो तो आपणे समाजेमाई, ओ साहित्य संमेलनेर अध्यक्षपद बापू स्वीकारे। मुंबई डोंबिवलीर साहित्य संमेलनेर अध्यक्षपद भूसाय। ओज बरोबर अखिल भारतीय बंजारा परिषद पुणे, एने सामती साहित्य परिषद ये सत्रेर अध्यक्ष पद बापू भूसाय। साहित्यमा बोली भाषा चालेनी, हनु दुसर लेखक केते ते, जेना आपण समजा प्रख्यात लेखक किया किंवा जेरो हे साहित्य क्षेत्रे पर या वर्चस्व रच, असे लोक बोली भाषाना व्याकरण रेईनी, बोली भाषाना रस रेईनी, अलंकार रेईनी, असो केते ते, पण वो आव्हान बापू स्वीकारे आणि बंजारा बोली भाषा आणि भाषाशास्त्र छ, व्याकरण छ, रस सौंदर्य छ, अलंकार छ, हे बापू सिद्ध किदे। तो अतिशय परिपूर्ण असा आपण भाषा छ आणि एरी अनेक वाता बापू समती आपण समजेमाई आवच। आपण प्रत्येक सण त्योहारे लार काई कार्यकारण भाव छ, हे सब वात कुणसोई प्रश्न आपण विचारिया बापून, जे वात आपण समजरी कोनी वे, वो सब प्रश्नेर उत्तर बापू कन आपण मळच। एक चालती बोलती विद्यापीठ जरी आपण किया तो भी अतिशयोक्ती कोनी र, असो अगाध ज्ञान बापून परमेश्वर देमेलोच। ये प्रसंगी सेवालाल महाराज जगदंबा याडीन आपण प्रार्थना करिया का बापून उदंड आयुष्य देणो। आणि लारेर काही सालेती हम देखरेचा क सामळेन मळच क बापूर तब्येत बरोबर छेनी, पण जना हम बापून आताणी भेटाचा, ओ टाइमे पर वंदेर कंती आपण प्रेरणा मळच, असो उत्साह वंदेर शरीरमाई छ। जना देख्या जना बापू कन कागद आणि पेन रच, ये वयम सुद्धा वो लखते रच, समाजेन दिशा देते रच, मार्गदर्शन करते रच। पुनश्च एकदा म बापूर उदंड आयुष्य सारू भगवानेन परमेश्वरेन प्रार्थना करियूं। आणि आता आपण बापूर सत्कार किदे। एर बाद में आज जे बापू पहिलो पुस्तक लखेच, तो ओर विषयी वो आपण भूमिका विशद करे सारू माईके कन आणो अस म वंदेन विनंती करियूं आणि हमने मार्गदर्शन करणो ही मार विनंती रिय। आओ बापू। तो माइक पकड़ो। ऑगस्ट क्रांति दिन, ये क्रांतिरे परबे पर सर, तो माइक पकड़ो। आज कन पकड़ो। मार दी पुस्तक सुप्रसिद्ध कवि सुरेश राठोड इंदेर गेय संवाद, ये तीन पुस्तके प्रकाशन करू। 8 तारीख, करो वा मरो, इंग्रजीन शेवटी धमकी। आणि ये स्वातंत्र्य सारू काही वेराळू आपण जीव त्याग दिने। वो हरदत दन करन 9 ऑगस्ट ये क्रांती दन आपण मनावचा। शेर आंगाडी ये वेराळूना म नमन करूचू। क्रांती सिंह सेवादास महाराज शब्द सामर्थ्यरो योद्धा, शस्त्र सामर्थ्यरो योद्धा, अतराच कोनी, गोरबोली भाषारो पेलो वाङ्मयकार। इने म मुजरा करूचू। मदर सांका महानायक वसंतरावजी नाईक साहेब, इने म नमन करूचू। भियाओ, आज ये कार्यक्रमेरो अध्यक्ष मारो नानक्या भाई बंडू नायक, उद्घाटक आपणा साहित्य मित्र, साहित्यिक डॉक्टर वसंत राठोड, प्रकाशक, डॉक्टर विनायक राठोड, गीतकार, संचालन मुख्याध्यापक अरविंद जाधव, कुलसिंग पवार चेअरमन, सरपंच राजू राठोड पवार, पोलीस पाटील हनुमंत पाटील, संयोजन समिती, हाजीर कार्यक्रम आयोजक समिती, से आपण जतरा भी भाई बहन सामळे लाईव्ह प्रोग्राम, ओ डायस आणि नायकडा, कारभारी, साहित्य रसिक, कलाप्रेमी, मार याडी भेनो। आज मार पुस्तकेर प्रकाशन हुवो, ई घण खुशीर वात छ। म पुस्तक का लकरो छू? ये तीन पुस्तक गोरबोली भाषाम छ। कुणसी भाषा सुरक्षित रच, रुजच, पोसावच, ये पुस्तके माईती। पुस्तक जना भाषाती बेईमानी करेन न जावच, जना भाषा कोनी, वो भाषिक गणेर संस्कृती धाटी, अन भाषिक गण और मानवी अस्तित्व नष्ट हो जावच। ये हमारो साहित्यिक राजन खान हनकत। जे समाजेरो साहित्य, साहित्यिक आणि बौद्धिक चळवळ रुजच, प्रगल्भ वच, ऊ समाज सवारेरो सत्तारो केंद्र बन सकच। से सत्तार गुरुकिल्ली ई साहित्यच छ। न अशा समाजेन Karl Marx to have वर्ग कत भ्याव। जर आपण दिटे आपणो इतिहास, गोर प्रांत अफगाणिस्तान, और बाद में मेहरगढ़ संस्कृति, नवाश्मयुग संस्कृति, और बाद में हड़प्पा संस्कृति, और बाद में इंग्रज आये ताडुरो काळ। जे देशे दळण वळण व्यवस्था गोरमाटीरे तांडेरे अधीन र। साहित्य, कला, राजकारण, संगीत, शौर्य, उद्योग व्यवस्थापन, से आघाडा पर गोरमाटी समाज की टू have समाज र। इंग्रजेन मालूम वेगो। आता इंदे टू have समाज, इंदे ताकद जतन आपण नष्ट कर सकानी, वतन ये देशे पर आपण टांग रुकतो। कारण 1871 माई पेलो कायदो पास किदे, criminal act. Criminal act उ तो चोर गुन्हेगारी काम कायदा कोनी, लॉ ब्रेकर। ये हमारा प्रस्थापित लोगों चोर गुन्हेगार कायदा करनाके। ये हमारा आदत, खानदानी आदत, बंडखोरी करेर, अन्याय विरुद्ध लड़ेर। वो हम दकाळे इंग्रजेन। हम बंडखोरी जो करेर छा, ये हमारा भारतीय मतन आते चले जाओ। ई चळवळ दडपे सारू ये देशे माई 52 सेटलमेंट अस्तित्व किदे, अस्तित्व लाये। आणि ये 52 सेटलमेंट माई गोर गुन्हेगार भटके मुक्तेन तीन तारीख कुंपणे मा सतत तब्बल 81 वर्ष कुंडन रखाडे। जना ती गोरमाटी अपराधी भावनारे शिकार वेगो। इंग्रजेर केणो, इंग्रज अतरा नचोचो, अतरा नचोचो। नचोर बाद में हम जीवते छा, जीवते छा, इन वो विकास समझ दो। जाओ, हम ये देशेर मूळ निवासी छा। म गावेती कूछू। ये पृथ्वीवर पेलो मनक्या गोरमाटी छ। केतो आरो छू दाड़ेती, आज भी कूछू, लाइव बोलरो छू। नागवंशीय, ये खरे गोरमाटी हमज छा। सिंधु संस्कृतिर उत्खनन वो, ओमाय चार मानववंशीय अस्तित्व सांगाडा लाभे, फक्त हमनेन दगाळे तीन, गौर, मंगोलियन, निग्रोलॉइड, ऑस्ट्रलॉइड, ये चार मानववंशीय उत्क्रांत जे भारत भूमि पर होत। ओमारी पेले दी गौर, मंगोलियन, ये उत्तर भारत में अंदर उत्क्रांत वो। निग्रोलॉइड, ऑस्ट्रलॉइड, इंदर दक्षिण भारत में उत्क्रांत वो। ये हमारो इतिहास दाब दिने। हमारो इतिहास, हमारो उदर जो सामान लाभे, उदर उत्खनन जर प्रामाणिकपणाती किदे वेते, तो मारी याडी उदर कातडी उदर काय वाढर। जना जो सिद्ध वाढर। ये संस्कृति निर्माता गोरमाटी छ। पण नियत सृष्टि ये हमार सामू छ। आज भी मोहनजोदड़ो हड़प्पा संस्कृति में मोहनजोदड़ो, वो तो हमार डोकरी जीवत विनायक पवार साहेब। वो तो मोहनजोदड़ो रेलवे स्टेशनेर नाम डोकरी छ, डोकरी। अते कई पुरावा आता हमने पिन हमारे किदे में। हमारो इतिहास लकाय कोनी, पण गीतेम छ। ई गीत आपणेन संकलन करणो लागी। कर्नाटक सरकार वो तो तांडा अभिवृद्धि निगम, महाराष्ट्र तो तांडा विकास कायदा छ, तो कर्नाटक माई तांडा अभिवृद्धि निगम। ओर हेटा गोर बोली सारू, गोर वाङ्मय, मौखिक वाङ्मय सारू करोड़ रुपया उतरे कर्नाटक सरकार खर्च करी छ। वो भी आपण हातात मागे छ। भारते माई 23 विद्यापीठ अशी छ, तो वो तो भाषा अध्ययन, भाषा विज्ञान कक्ष छ। आणि ये विद्यापीठे जे मरेनारी भाषा, वो भाषान जीवंत रखाडे कोशिश करत जाओ। इबी मागणी आपण 2 वर्षेती करीत आहोत। जत जत बंजारा बहुल विद्यापीठ छ, वो तो गोरबोली भाषान फोळेम लो। आज महाराष्ट्र हिसाब जर आपण लिदे, महाराष्ट्र 60 भाषा छ। ओर माई 40 भाषा भटके विमुक्तेरी गोरमाटी। ये भाषारो अस्तित्व धोकेम आवगो। निहाली महाराष्ट्र माई, बुलढाणा जिल्हा माई सात घर, सात घर। वो सात घरे माई निहाली भाषा बोलेवाळ 30 लोक। ई वस्तुस्थिती छ। कोलामी भाषा बोलेवाळ महाराष्ट्र में फक्त हमारे जवाहरलाल छ। गोरबोली भाषा बोलेवाळ 15 करोड, 12 करोड केरेचा, पण बोलेवाळ गोरबोली भाषा कतरा छ ईन अंदाज मालम छेई। म्हणजे दावो किदो छू, ते देशे माई गोरबोली भाषा बोलेवाळ लोक उत्तर भारते में उतारले मनक्याम तो गोरबोली भाषा नष्टच वेगी, नामेन रेगी। हेटालेर मनक्याम दक्षिण भारत, म्हणजे पूर्वाश्रमेर निजाम स्टेटे माईर 21 जिल्हा, नऊ जिल्हा आंध्र, तेलंगाणा, मराठवाडा पाच, विदर्भ चार, कर्नाटक तीन, असे 21 जिल्हा आणि खानदेश फक्त अतराच गोरबोली भाषा कतरी जीवत छ। महानायक वसंतराव नाईक साहेब कतो, महाराष्ट्र राजभाषा मराठी, वो गादी पर बसारो, जना कतो बा, इतर भाषेकेर भी हम दुर्लक्ष करेवाळ छेनी। आज महाराष्ट्र माई बोली भाषा सब नष्ट वेती जारी छ। उंदर अस्तित्व धोकेम आवगो। आज आपणे कन मंत्री पद एक खूब मोटो हत्यार संजय राठोड निमतेती। मार संजय राठोड, मार ढाळ जर तम सामळ वियो, तमा कन हमार खूब अपेक्षा छ। हमने काई मांगे छी तमा कनती। फक्त गोरमाटी बोली भाषान कु संरक्षण देतू आय, अन कु बचातू आय। ई जबाबदारी तमा पर छ। महाराष्ट्र जर फोकलोर युनिव्हर्सिटी जर तम स्थापन किदे, तो ये 60 भाषान जीवदान मळेवाळ। ये हमारी विनंती छे तमने। या गोरबोली भाषारो साहित्य जतन आपण लकड़ीम लावाळ छे, ग्रंथ भाषा निर्माण करेवाळ छे, जतन गोरमाटी बोली भाषा ही साहित्यिक भाषा करन अकादमी कने पास करेवाळ छे। ये खूप प्रश्न आपण ले मेले छा। मार तबियत साथ देनी, तमने तेन मालूम छे। सात ऑपरेशन हुओ, मोटे मोटे ऑपरेशन हुओ। तरी याडी माया सगळती पण गोरबोली भाषा सारू बता मेरी। मरते ताणू गोरबोली भाषाम सेवा करतो रेवाळो। गोरमाटी बोली भाषा जर जीवत रही, तो बोली भाषा समाज जीवत रही, तांडो जीवत रही। बोली भाषा जर मरगी, तो गोरमाटीरो डायनासोर सदा व्यवस्थित। या वक्ता खूप बोले। म काले लाईव्ह प्रोग्राम जत्रा मांडेर उतरा माणसं खूप काही आधी बोलले तर खूप ऐकायचं। पण आपणे कन वक्ता खूप छ। म तमार जास्त वेळ लेवा चाहिए। आपण से भाई बहन से मार भाषण सांभळे, लाईव्ह सांभळे। मन वो भाषा, मन संधी दिने भाषा लकड़ मन याडी माया शक्ति मन संधी देरी छ। मार आगामी पुस्तक, भारते पर पेलो पुस्तक, गोरमाटी बोली भाषेचे भाषाविष्कार, कत भाषा विज्ञान। सर। गोरबोलीन linguistic taboo, linguistic form, ये क्षेत्र पण मालम छे की नी। पण आज ये पीढ़ी डॉक्टर विनायक पवार, वसंत राठोड, ये पीढ़ी येताण समजा शब्द, जुने शब्द, हा जुने शब्द 40 वर्ष आगाडी जो शब्द आपण सांभळे ते, वो शब्द आज नष्ट वेगे। गोरबोली भाषारो शब्दकोश छेनी। गोरमाटी बोली भाषारो सचित्र कोश, सचित्र सांस्कृतिक कोश, ने आपण नंगारा भवन कहता, वो आज वेरो छ। वो तो आपणो से साहित्य जीवतो रेवाळ छ। वो तो आपण गुणी वगैरे से दिखन मळवाळ छ भाव। म आपणो जास्त वेळ लूनी, मन काई जास्त बोलणं नी, मुद्दा बी हारत नी, वैर हाता बी ती। म आपण से मर्यादा लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद बापू। भाइयो, आपणे समाजेमा जेना आपण विलियम शेक्सपियर किया, आपण बंजारा साहित्य क्षेत्रेमा विलियम शेक्सपियर करताने बापूर उल्लेख करिया। तो गोरपानी जे पुस्तक बापू लखे ते, ओरमाई आपणे समाजेर संस्कृती बद्दल अतरी व्यवस्थित माहिती छ। ओर इंग्रजी अनुवाद हमार मित्र प्राध्यापक दिनेश राठोड सर मलकापुरी किदे। आणि तमेन सगळेन अभिमानेती केवू वाटच क वो पुस्तक आज Flipkart, Amazon, Snapdeal इंदे पर आपणेन ऑनलाईन मळच आणि जगेमाई दिस देशेमाईती वो पुस्तकेन मागणी आईच प्राध्यापक दिनेश राठोड सर यांना। तो अतरी आपण महान संस्कृती छ आणि संस्कृती जगेमुंड्या पुन्हा मांडेर काम बापू आपण हयातभर किदे छा। समाज सदैव तमार ऋणी रिय। एर बाद में जे आपण दुसरे पुस्तक यात प्रकाशन हुयेच, दुसरे ग्रंथेर प्रकाशन हुयेच, गेय संवाद, कवी सुरेश राठोड काटोल ये पुस्तकेन लखेच। अतिशय प्रतिभा संपन्न लेखक आणि कवी सुरेश भिया छ। म सुरेश भियान विनंती करीयू, वो ऑनलाईन आपण प्रतिक्रिया किंवा उंदेर लेखकेर भूमिका आत विशद करेवाळ छ। म सुरेश भियान विनंती करीयू क आपण लेखके नातेती आपण भूमिका विशद करणो। धन्यवाद कवी सुरेश राठोड सर। बापूजी आपणेन मुंगा मोलारी वाते कच ओर पहिले आवृत्तीर संपादन प्राध्यापक रवींद्र राठोड सर नागपुरी किदे ते आणि दुसरे आवृत्तीर प्रकाशन आज आपण सभेर साक्षीती आता हुयोच। ॲडव्होकेट राठोड साहेब, चेतन राठोड सर ये संपादन किदेच वाते मुंगा मोलारी भाग 2 एर। ॲडव्होकेट चेतन राठोड सर येन विनंती करियूं, वो सुद्धा ऑनलाईन ओनेर लेखके नातेती भूमिका विशद करेवाळ छ। कृपया आपण भूमिका विशद करणो। धन्यवाद ॲडव्होकेट चेतन राठोड सर। तो भाईयो, अनेक मान्यवर ऑनलाईन आजेर कार्यक्रमेन आपणेती जुळेवाळ छ। सर्वप्रथम नागपूर अतिथी प्राध्यापक मोहन चव्हाण सर, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्था भारत, ये मान्यवरेर आपणेन उपस्थिती मळेवाळ छ। तो म प्राध्यापक मोहन चव्हाण सर येन विनंती करूं की कृपया आपण मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद प्राध्यापक मोहन चव्हाण सर। श्री राजाराम राठोड साहेब, लेखक तथा सनदी अधिकारी, मंत्रालय, मुंबई। जाधव, जाधव, राजाराम। हाँ, सॉरी। श्री राजाराम जाधव सर, लेखक तथा माजी सनदी अधिकारी, मंत्रालय, मुंबई, ये सदा ऑनलाइन आपणो मनोगत व्यक्त करेवाळ छ। आजेर ग्रंथ प्रकाशन सोहळा ओनेर उपस्थिती लाभी छ। म राजाराम जाधव साहेबेन विनंती करूं का आपण आपण प्रतिक्रिया व्यक्त करणो। ओके, पॉज करना भैया, पॉज करना। धन्यवाद जाधव साहेब। आपणे समाजेमाय पुरोगामी विचारवंत श्री जी.के. चव्हाण साहेब, लातूर, पुरोगामी विचारवंत तथा साहित्य अभ्यासक छ। आजेर ग्रंथ प्रकाशन सोहळान जी.के. चव्हाण सर येंदेर ऑनलाइन उपस्थिती छ। म जी.के. चव्हाण सर येन विनंती करू छु की कृपया आपण आपण मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद चव्हाण साहेब। आपणे सबेर परिचित काशीनाथ नाईक, राष्ट्रीय अध्यक्ष, गोर सिकवाडी भारत, जे समाजेन सदैव मार्गदर्शन करते रच, आपणे संस्कृतीन उजाळा देर कार्य गोर सिकवाडीर माध्यमे माईती काशीनाथ नाईक करच। आजेर ग्रंथ प्रकाशन सोहळान आपण सदा ऑनलाइन उपस्थित छा। या कार्यक्रमेन आपण उपस्थिती मळी छ। काशीनाथ नाईक साहेबेन म विनंती करूं, आपण आपणो मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद काशीनाथजी नाईक। आपणे समाजेमाय प्रख्यात इतिहास संशोधक तथा साहित्यिक जयराम पवार साहेब, उपजिल्हाधिकारी, आपणे समाजेर जे ऐतिहासिक पार्श्वभूमी छ, ऊ नेहमी समाजेसमोर, जगेसमोर मांडेर काम जयराम पवार साहेब करच। आपणे सगळेन मालूम विये, लोहगड नामेर पुस्तक वे लखे ते, जगेमाईर सेती मोटो किल्ला छ लोहगड। आणि ये किल्ला सारू आपणो समाज काई संघर्ष किदो छ, ये सब ये पुस्तके माई वो विशद किदे ते। म जयराम पवार साहेबेन विनंती करू छु, आपण आपणो मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद जयरामजी पवार साहेब। आपणे समाजेमाई काही लेखिका सुद्धा लकेर काम कररी छ, लिखाण चळवळ आपणे समाजेमाई रुजारी छ। निशाताई मुडे, प्रसिद्ध लेखिका तथा विभाग प्रमुख, वृत्तविद्या तथा जनसंवाद, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, अतिशय महत्वेर पदे पर या वो कार्यरत छ। निशाताई सुद्धा आपणे सोबत ऑनलाइन जुळन छ। म निशाताई विनंती करू छु, आपण आपणो मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद निशाताईजी मुडे। भाईयो, आपणे समाजेमाई अनेक उद्योगपती सुद्धा कार्यरत छ आणि समाजेर सामाजिक चळवळीमाई काही उद्योगपती नेहमी भाग लेते रच, समाजेमाई चळवळ रुजाते रच। ओरमाई मंगलभाऊ चव्हाण, एनेर नाम खूप ऊपर छ, मुंबईमाई उद्योगपती छ वो। मंगलभाऊ चव्हाण, अध्यक्ष सेवा ग्रुप मुंबई, आपण सुद्धा आजेर कार्यक्रमेन ऑनलाइन उपस्थित छा। म आपणेन विनंती करूं का आपण आपणो मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद चव्हाण साहेब। श्री पंडित चव्हाण नांदेड, मुख्य संयोजक गोर बंजारा शिक्षण अभियान भारत, आपणे समाजेमाईर विद्यार्थी स्पर्धा परीक्षा काळेमाई टिकणो, आचो अभ्यास करणो आणि जे देशेर निर्णय प्रक्रिया छ, जे IAS, IPS officer लेते रच, तो आपणे विद्यार्थी सुद्धा वत लगस पोचणो, शिक्षणे सामू समाज वळणो, एर सारू नेहमी कार्यरत रच पंडित चव्हाण साहेब। म आपणेन विनंती करूं का आपण सुद्धा ऑनलाइन उपस्थित छा, आपण आपण प्रतिक्रिया व्यक्त करणो। धन्यवाद पंडित चव्हाण सर। मित्र हो, डॉक्टर अशोक पवार, प्रसिद्ध लेखक, अधिव्याख्याता, माजी संचालक श्री वसंतराव नाईक अध्यासन केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद, प्रसिद्ध लेखक तथा विचारवंत छ डॉक्टर अशोक पवार, हे सुद्धा आपणे सोबत ऑनलाईन उपस्थित छ। डॉक्टर अशोक पवार साहेबेन विनंती करू छु, आपण आपणो मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद डॉक्टर अशोक पवार साहेब। मित्रो, डॉक्टर गणेश चव्हाण नागपूर, हे अधिव्याख्याता छ, प्रसिद्ध लेखक छ, कथाकार छ, नाटककार छ, बंजारा सोबतच मराठी भाषा माई सुद्धा वो लिखाण काम करते रच। डॉक्टर गणेश चव्हाण सरेन विनंती करू छु क आपण ऑनलाईन आपण प्रतिक्रिया, आपण मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद गणेश चव्हाण सर। मित्रो, जेर नामेर आपण हबालज उल्लेख किदे ते, गोरपान या पुस्तकेर इंग्रजी आवृत्ती वो लखे छ, इंग्रजी विषयेर अभ्यासक छ, इंग्रजी विषयेर लेखक छ, आपणे बंजारा समाजेमाई लखेर आचो काम करत छ, सामाजिक चळवळीमाई नेहमी फ्रंटेन रच, असे प्राध्यापक डॉक्टर दिनेश राठोड सर, मलकापूर, जिल्हा बुलढाणा, जेनेर आपण उल्लेख किदे ते जगेर दिस देशेमाई ऑनलाईन वनेन पुस्तकेर मागणी हुई छ आणि बापूर जे लिखाण छ वो जागतिक स्तरे पर या पुचायेर काम प्राध्यापक डॉक्टर दिनेश राठोड सर किदे छ। तो म डॉक्टर दिनेश राठोड सरेन विनंती करीन क आपण सुद्धा आता ऑनलाईन उपस्थित छा, ये सुंदर कार्यक्रमेन आपण कृपया आपण प्रतिक्रिया व्यक्त करणो। प्राध्यापक डॉक्टर दिनेश राठोड सर, मलकापूर। धन्यवाद सर। भाईयो, आपणे समाजेमाई जे काही सामाजिक चळवळीमाई महिला कार्यरत छ, वनेरमाई नेहमी आघाडी पर कार्य करेवाळ हरपणी जिजाताई राठोड, जळगाव, प्रसिद्ध समाजसेविका, लेखिका तथा एक संघर्षशील व्यक्तिमत्व करन आपण वनेर उल्लेख करिया। जिजाताई, आपण सुद्धा हे कार्यक्रमेन ऑनलाईन उपस्थित छा। म आपणेन विनंती करियूं क आपण आपणो मनोगत व्यक्त करणो। धन्यवाद जिजाताई। भाईयो, आजेर आपणे छोटेखानी ग्रंथ प्रकाशन सोहळान साहित्य, समाज आणि राजकीय क्षेत्रेमाईर मान्यवरेर शुभेच्छा प्राप्त वेवाळ छ। म मान्यवर मंडळीर विनंती करीन क कृपया आपण शुभेच्छा देणो आणि हमार आयोजन समिती ये शुभेच्छा सुद्धा ऑनलाईन प्रकाशित करिये। धन्यवाद। आजेर ये कार्यक्रम अंतिम टप्पामाई पुजगो छ। म श्री विनायक पवार साहेब, चित्रपट गीतकार, कवी, लेखक, विचारवंत, आपणेन विनंती करियूं क आपण आपणो मनोगत व्यक्त करो। एक मिनिट सर। Online उपस्थित गोरमाटी भाषा संस्कृतीर अभ्यासक, जाणकार आणि जिज्ञासू सारी गोर भाईयोन मारो प्राध्यापक डॉक्टर विनायक पवारेरो जय सेवालाल। लारेर इंग्रज आता आयेर बाद आणि इंग्रज जायस्तानी जवळपास 81 साल जे खरे अर्थेती लॉकडाऊनेमच हेत ते असे सारी गोर भाई भेनोन जय सेवालाल। आणि उपस्थित ये तिन्ही पुस्तकेर लेखक ॲडव्होकेट चेतन कुमार नायक, भीमणी पुत्र मोहन नायक आणि सुरेश मंगूजी राठोड, ये तिन्ही लेखकेउरो म हार्दिक अभिनंदन करू छु आणि गोर साहित्यम वनुर ये ग्रंथेरो हार्दिक स्वागत करू छु। ऑनलाईन काही जाणकार अभ्यासक आता व्यक्त वेरे छ। एक 5 मिनिटे म मारो मनोगत, मारी शुभेच्छा आपणे समोर व्यक्त करेवाळो छु। भियाव, मार्क्स दास कॅपिटल लखरो तो। आणि एक माटी धाटो धाटो आयो न मार्गसेन केलागो, अरे विंड्या कडागो, कतरा टेमेर धुंडरो छू तोन, तू आत छी काई? काई हेगो रे केला, का आयो? काई नी केलागो, तार छोरा मरगो बाटी कारण। तार छोरा मरगो केलागो बाटी कारण। जना मार्क्स कच, जरसेक लेट आवतो तो ई पुस्तक लखान वेजातो केलागो, ई पुस्तक वोरे सारू लखरो छू की जगेम बना बाटीरो कोई न मरणू करताणी। दुसरो उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेरो छ। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेरो एक चिरंजीव जना मरगो छ, वोन डिलेप ढाकेन कपडा छेई चा धोळो। आणि जना वोन दुसरो माटी केरो छ की भडा, तार छोरान कपडा छेई चा ढाकेन धोळो कपडा। जना बाबासाहेब आंबेडकर कच की म असे कामेम व्यस्त छू की आयवाळे काळेम जगेम कराईच केनी बना कपडा ढाकेर कोनी लेजातू आव स्मशानेम, वोर तजवीज करू छू। उदाहरण नंबर 3, की बीए शिको साको ई माटी फौजदारेर नोकरी चालन आई ती। वो माटी गोरमाटी भाषा, साहित्य, संस्कृती सारू बंदो आयुष्य देनाको वो भीमणे पुत्र मोहन नाईक। ये तिन्ही उदाहरण मार सारू अत्यंत बरोबरीर छ भियाव। खरो तो जना वसंत राठोड सर आणि म किनवटेती ये कार्यक्रम सारू आरे ते। जना हमार चर्चा हुई, म केलागो मार बाप निरक्षर छ। मार बाप निरक्षर छ। मार बापेन मोहन नाईक मालम छे। भीमणी पुत्र मोहन नाईक मालम छे चा। आणि वोन भीमणी पुत्र मोहन नाईकेरो महत्व बी मालम छे चा। येर माई काई चुकीरो छे चा। म वोर सामुती अपेक्षाच करू नी की मार बापेन भीमणी पुत्र मोहन नाईक मालम चाय। पण जर म लखो शिको रेताणी मन जर भीमणी पुत्रेरो महत्व जर मन कळतो न विय, तो येर अतरा बला वात दुसर कुणस छे चा भाव। अरे स्वतः धन संपत्ती प्रॉपर्टी सारू आयुष्य घालेवाळे, झगडेवाळे, संघर्ष करेवाळे आपण कई देख लिदे, पण भाषा संस्कृती सारू, स्वतः जाते सारू दनरात झटेवाळे असे अभ्यासक जर आपणे जातेम हेणो तो नक्कीच ये आपणे सारे सारू अभिमानेर वात छ भियाव। 7, 8, 10 पुस्तकेरो रचयिता भीमणी पुत्र मोहन नाईक छ। परिस्थिती आज छ, एक बारकी साकी माहिती ये वाते पर अधिक वजाळो नाक सकू छू। एके गामेमा एके राजार राजवाडा र न वो राजवाडामा एक वाघ जको परती काई निकळो रोडे रोडेती, पांदी पांदीती, जंगले माईती आयो जसो वो वाघ सुदो राजवाडा सामू निकळो। गामेम जना एंट्री कररो तो जना आजूबाजूर जे लोक वोन देखे से फिरा फिर धाजगे। साळ्या मिंडी काई काई विये जको से चारी वडी धाजगे। सुदो राजवाडामा आवगो। राजवाडा कनेन जारो तो उच खिडकीमा राजार कुंडी, राजकन्या माथो बीथो वावरी ती। वाघ देख लिदो, बाप कलागो, ई तो भलती सुंदर छ। पछी येती आपणो वाया वे चाय कलागो, बाप जंगलेरो राजा, ओन काई छ, इच्छा प्रकट कीदो के वे जावच। पछी ऊ माई गोच, प्रधानेन भेटोच, प्रधानेन केलागो, देख भा कलागो, तू प्रधान छी काई? हाव कलागो, प्रधान छू। राजा कच? राजान बला कलागो। काई काम छ? मनच क कलागो, राजा आयनी। का, राजा थर थर धुजरो पर राजवाडा माई वाघ आवगोच के पर। पछ कला मातीच बोल भा, काई अडचण जको राजान बादेम बलावा। पछ वाघ केलागो, राजकन्या सुंदर छ न मन वोती वाया करेर छ। राजकन्या सुंदर छ न मन वोती वाया करेर छ। जना ये राजा न प्रधान दोई हुशार, ये माथो लढाय, भा कलागो देख, ताती हम राजकन्यारो वाया करदाचा, पण तू काई कर, ई तार जे गळेन हानू सारी वो लटा, सिंहन वगैरे लटा रच काई वो हानू, ई तार सारी आयाळ बडरीच कलागो, हाय अतरी कतरन आजो, पछ सवार आपण हळद लगाया। ई गोच सारी साळ्या कोला सजायनून जमा कीदो, जना वाघ केलागो, जोरून मार गदडी सारी लटा वखडो कलागो, ये तडूक हे बाप कठीण तो कोण लागच। बंदे लटा वखडा लिदो, सारी डोही लंगाण गदडी वेगी। दुसरे दन आयो, दुसरे दन आयो, राजा प्रधान दोई हुशार र, केलागे, अर दर्शक चूक वेगी कलागो। आज हळद लगातू आयनी, अडचण आवगी कलागो। काई अडचण आवगी? देखो भा कलागो, तू जको काई कर, तार जे नख छ कलागो, ये नख भलती मोटे मोटे बला नख छ कलागो, हमार राजकन्यान कराई तरी लाग जाय, ये नख जको सवार काढन आजो भा कलागो। ये नख काढे साय आपणेन हळद लगाया जायनी, वाया लगाया जायनी। ठीक छ कलागो, ई गो, मोटे मोटे भाटान हानू कचरन, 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 सारी दोई चारी पग लोई लंगाण करनाको, नख भी गायब करनाको, दुसरे दन आप लगाओ कलागो हळद, आप वाया लगायेर छ आपणेन, तम केलागे ते जू। ई काढ लिदो कलागो नख। प्रधान न राजा हुशार र, वोची केलागे, अर जरसेक अडचण वेगी भा कलागो। जरसेक हम के माई चुकगे, देख कला, तार जे दात छ बलासला करा, घसतो न घसतो ये, अतरा दात तू पाडन आजो भा कलागो। वरसाई हळद लगाय जायनी, वरसाई वाया लगातो आयनी कलागो। सवार आजो कला, आपण सवार हळद लगावा। चवत एंट्री हेती येर ई होटो गो, मोठे मोठे भाटा चाबो, काकरी चाबो, बंदे दात पाड लिदो। अन जना दुसरे दाड एंट्री किदो छ, जना ओडीती माई आरो तो, पेले दाड जे पद्धतीती होती चमके लोक, अब चमक रे ते कोनी। अब मिंढी बी ओर कनेन जारी ती, छेळी गावडी बी ओर कनेन जारी ती, अब कोई चमकरो कोनी। ई आयो सुदो राजवाडाम गो, प्रधानेन केलागो, देख भा कलागो, अब तू केलागो तो वो पद्धतीती म सारी करनाको छु कला, अब हळद लगाओ, अब वाया लगाओ। प्रधान केलागो, बुट्टे बुट्टेती मारन थोबाड फोडनाकू कला बेटा। हैं? कू काई जमच रे कलागो, तू वाघ, वो मनक्या राजकन्या, तमार दोर वाया कू विये, तोन जरा तरी अक्कल छ काई कलागो। मुंडे पडगो वाघ, रोतो होटो निकळो, जंगलेम जान साळ्यान केलागो, भडा मनक्या जात कतरी बेईमान छ र। मन हानो हानो करेन लगाय कलागो, मार दात पाडनाके, मार नख काढनाके, मार लटा वगडानाके कलागो, अन आब केरो छ कलागो, मारन चपलेती मुंडो फोडनाक्यो, तारो वाया कर सकानी। जना साळ्या केलागो, जना साळ्या केलागो, नायक, अरे वेंडिया, तार ओळख, तार अस्मिता जर तू भूलगो, तो तोन सन्मान कतेती मळेवाळो छ। या गोर संस्कृती, गोर भाषा, गोर लहजा, गोर साहित्य, ये सारी वाते ओर माई गोर बानो बी आवगो। ई जर ओळख आपण पुसनाके, आयवाळे काळेम दुर्दैवेती ऊ पुसाई न चाय, ओर सारू मोहन नायके सरीक मनक्या राबरेज भियाव, ये जर वाते हमार माईती चलेगी, तो हमारो अस्तित्व नामशेष वेन वेळ कोनी लागे। जना मोहन नायक केनाको डायनासोरेर वात। डायनासोर हेत्तो कच, हेत्तो घणो मोटो वेत्तो वगैरे वगैरे, ऊपर जुरासिक पार्क वगैरे सिनेमा आवगे। वेत्तो कच, आज कतीच दिसायनी। आयवाळे काळेम ई सेती मोटो धोको आपणेन वळखणो लागे भियाव। ये तिन्ही पुस्तक म वाचो, अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीती सुरेश राठोड तो काई अप्रतिम कविता करमेलो छ। काई वेगवेगळी विलक्षण कविता छ। ई कविता आयवाळे काळेम गोरमाटीर बालबच्चा वाचीच आहे। जर वो वाचे तो वो पद्धतीती वो लखेरो प्रयत्न करिय। चेतन कुमार नायक ॲडव्होकेट, येनुरो बी जे वाते मुंगा बोलारी पुस्तक छ वो संपादित करमेले छ, खरो तो मोहन नायकेरीच वो वाते छ, वो पुस्तक सुद्धा अत्यंत महत्वेरो छ। अगदी हडप्पा मोहनजोदडोती वो सारी वाते बारीक बारीक निरीक्षण करतानी भीमणी पुत्र ओर माई मांड मेलो छ, वो पुस्तक सुद्धा आपणे प्रत्येकेर घरेम रेणु गरजेरो छ भियाव। अत्यंत महत्वेरो पुस्तक लावण पिवसी। लावण पिवसी, एर माई जे गोर संस्कृतीरो लावण्य छ, सौंदर्य छ, ये सारी वाते वघाडन आपणे मुंडांग मांडेर काम भीमणी पुत्र किदे छ। भियाव, आज आपण देखे तो बौद्ध समाजे सामू जना आपण देखाचा, बाबासाहेब जना एवढा मोठो काम करन 1956 बाद ये समाजेम क्रांती लायो। आज प्रत्येक बौद्ध मनख्यार घरेम पुस्तकेर कपाट छ भियाव। आपणे घरेम बी कपाट विय, ओर माई साडी भरीच भियाव, ओर माई पुस्तक चाहे। आयवाळे काळेम जना जना असे मनख्यावरो महत्व अधोरेखित होच, नाहीतर ये मनख्यार आयुष्यात काहीच किंमत कोनी उर। आपण जना बालबच्चा सारू खाऊ लावाचा, बालबच्चा सारू काही खायन आछो वारू लावाचा, किंवा आज तो दुर्दैव असो छ, हमार तरुण पिढी 1.5 जीबीला आयुष्य अर्पण केलेली वेगी छ। 1.5 जीबी नाखली दे, वो 1.5 जीबी पर ओर माई पबजी वगैरे काई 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 भानगडी आवगी छ। ओर माई ये बालबच्चा हमारे मशगूल वेगे भियाव, तांडा पातळी तो वो लुडो वगैरे काहीतरी भयंकर वात छ। म्हणजे लारे ताणी तांडा जको लडो केतो तो अब लुडो केरो छ। अतरी वाईट परिस्थिती छ। ये बालबच्चा जर वाचे तो येनुरो मस्तक दुरुस्त विय भियाव। जे वाचच पुस्तक, जे पुस्तक वाचच नी, जेरकन रच पुस्तक, उ कराईच वेनी, केरी हस्तक अन केरी मुंडांग नतमस्तक हनु के मावच बापू। ये पद्धतीती म आज ये तिन्ही लेखकेउन, अर्थात दोई लेखकेउन हार्दिक शुभेच्छा दूचू, ओनुरो हार्दिक अभिनंदन करूचू। भियाव, हाई गत न वेणु, एक दोगो दी जणा रे, दोई जणा पट आंधळे। ॲडव्होकेट साहेब, दोई जणा पट आंधळे, दोईर वाया करानाके, वरून ह्यो छोरा। अब वरून ह्यो छोरा, छोरा नानक्याती मोठो वे लागो, बोलेन लगो, छोरान दिशा होतो तो। पछ वोन जना कळे लागो, उ बोले लागो, उ चालतू चालतू जको वाते के लागो येनुन दोईन। कि इदे की एसटी जारी, इदे की झाड, इदे की अमुक, इदे की तमुक, उ सूर्य निकळगो, उ दन आथमगो, उ माथे प आवगो सूर्य। ये दोई जणान वाटो भगवान, काईतरी घोळच भा कला, काईतरी भयंकर बीमारी वेगीच। ई कला आपणेन तो कधीच काई दिसायनी, आणि ये हनु का करोच, काई येंडो पिंडो हेगो काई करतानी दोई जणा पकडे, आणि वो छोरारी दोई आंखी फोडनाकी। काही विद्वान लोक, काही विद्वान लोक येच पद्धतीती समाजे सामुती उनुरो अधःपतन किंवा घात वे सकच भियाव। असे काही हिरा जेनुन आभाळेर परलो दिसावच, डुंगरेर परलो दिसावच, काळेर आंगेरो दिसावच, असे लोकूर जपणूक करणू तमार हमार जबाबदारी छ। हम तो ओर चरणेम सातत्यती नतमस्तक छा। बेबडी पुत्र हमार सारू, हमारो गणेश देवी छ, हमारो मोलस्वर छ, हमारो ग्रियर्सन छ। हम भीमणी पुत्रेन अंतकरणे माईती सन्मान दाचा, ओरी लखी लुखी वाते हम वाचताणी समाजेम ले जायेर प्रयत्न कराचा। ये प्रसंगी जास्त वेळ कोनी लेतो, वजी दोई तिनी लेखकेरो हार्दिक अभिनंदन करताणी म मार जागा लुचू। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल। धन्यवाद डॉक्टर विनायक पवार साहेब। अतिशय आचो मार्गदर्शन हम किया, तम हमनेन किदे, तमार मनोगते माईती भक्कमसी वात सिकेन मळी। धन्यवाद सर। तो भाइयों, आता हमारी महिला भगिनी उपस्थित छ। संयोजन समितीर सूचनावळीती म जे हमनेन सूचना मळी तो अनुसार म विनंती करूचू। आता वो नात्रो बोलीवाळी छ, ओर पहिले जे आयुष्यभर बापू समाजेर सेवा किदे छ साहित्य क्षेत्रे माई, ओनेर खांदेन खांदो लगाताणी हमारी याडी शेवंताबाई, ई जलमभर ओनेन साथ दिनी छ। तो म आता उपस्थित मान्यवरेन विनंती करीयूं का आपणेन बापू सोबत याडीर सुद्धा आता सत्कार करेर छ। आता हमारी याडी भेन आपणे बंजारा समाज संस्कृतीर अविभाज्य घटक नात्रो बोलेवाळी छ। ओर सारू ओनेर आता आगमन वेरो छ। ओर पहिले शेवंता याडी एनेर मान्यवर एवढीती आपणेन सत्कार करेर छ। म कार्यक्रमेर अध्यक्ष, उद्घाटक, प्रमुख अतिथी आपणेन समीन विनंती करीयूं का भीमनीपुत्र बापूर आपणेन पुनश्च एकदा सपत्नीक सत्कार करेर छ। सचिन, पॉज करना। दळहळणी बजोय। हमें मारे गोसाई रोले चाहे गोसाई रो मारे चार मडोए नामे मारी गावलडी रोले, स्याई गावलडी रो जाऊ दळोळो दानाए। जीव गावलडी रो जाऊ धोळो दानाए। पाच मडोए नामे मारी बेलडी रोले, स्याई घोडलडी रो जाऊ तेजी आणाए। जीव घोडलडी रो जाऊ तेजी आणाए। छोय मडोए नामे मारी बेसलडी रोले, चाहे बेसलडी। मित्र हो, अतिशय सुंदर असो आता आपण ऑनलाईन ग्रंथ प्रकाशन सोहळा पार पाडे आणि ये कार्यक्रमे सारू माजी जिल्हा परिषद सदस्य तथा ये नगरीरो नायक बंडू सिंग गोमाजी नाईक येने अध्यक्षपद स्वीकारे। म उनेन विनंती करियो की कृपया आपण अध्यक्षीय भाषण करणो। आजेर जो कार्यक्रम मन वाटच तीन पुस्तकेर बंजारी भाषे माई ओर प्रकाशन। सर्वप्रथम मन जन्म देवाळ याडी आणि मार बाप आणि गोर समाजे माई रूढी परंपरा गोरूम गोरपण जगायवाळो जगद्गुरु सेवालाल महाराज हरित क्रांती घडान आपणे समाजेमा या आपणे देशेमा जे उपासमारीती मरते ते वो संकट तारेवाळो मार समाजेर महानायक वसंतराव नाईक इंदूर कार्यन नमन करन मारो मनोगत म आता तमार मुंड्यांग मांडू छु। ये सेवापीठेमा जे मान्यवर आयेच, ओमाई हमारो लेखक कवि पवार सर आणि ये कार्यक्रमेर उद्घाटक मारो म मानू छू जकोण चिरंजीव वसंत राठोड सर, हमारा तेर मार भेनोई चेअरमन फुलसिंग पवार आणि आवर्जून बंजारा समाजेर कार्यक्रमेन उपस्थित रेवाळो हमारा तेर पोलीस पाटील हनुमंतराव चव्हाण, ओर नंतर संचलन करेवाळ जो म साळो मानू छू अरविंद जाधव, विशेष करन हे कार्यक्रमेन जे लाईव्ह हमारे मोहन भियार जे पुस्तकेर अनावरण कररे छा और जे लाईव्ह करेवाळे एक सचिन जाधव, ज्ञानेश्वर पवार माहूर आणि आपालच वानोळाती आए हुए दिलीप राठोड, हमार जमाई विजय चव्हाण आणि ओर मित्रमंडळ आणि विशेष करन मार ये नगरी कारभारी, आसामी आणि विशेष करन तरुण वर्ग आणि मारी याडी भेने, जो मार बंजारा भूषण वेशभूषा धारण करन आए हुए मारी याडी भेनो, जो पुस्तक, जो लेखन, जी कविता, जे काही साहित्य मोहन भिया लखरोच, येर आंगई बी भक्कम पुस्तक ऊ लखमेलोच। मन समाजेन ईच केर छ का अबाल पवार सर, वसंत राठोड, ये वंदुरे, ये माई के हो का धने सारू, इस्टेटे सारू, ऐश आरामे सारू कैक लोक जीवन बितारेच। पण जे समाजे सारू आपण विचार कसे रेणो, आपण कसो वागणो, कसो आपणे बोली भाषारो, आपणे संस्कृतीरो, आपणे भूषण रेणो, वो वाते सारू पवार सर भारी मस्त के। उदाहरण दिने बाबासाहेब आंबेडकरेर, म्हणजे एक राजारो, एकेरो, आणि ओर बरोबरच मोहन नाईकेरो उदाहरण दिने, भूमिपुत्रेरो। साची जगे माई खूप लोक, अनंत लोक धने सारू, ऐश आरामे सारू जगच। पण मारो भाई भूमिपुत्र मोहन नाईक साची, ओन मन वाटत इंग्लिश बोलतो आतो तो, इंग्लिश आजही बोलतो। मन नानक्यारू मन कळतो तो, ओन PSI हाईमा आवगो तो ऑर्डर। पण मन वाटत साची समाजे सारू परमेश्वर, याडी जगदंबा, सेवालाल महाराज साचीन ओन ऊ बुद्धि दिनो एक मार समाजे सारू कार्य कर। म देखू छू पवार सर, मोहन भ्यान कोणसो ध्यास छेई दुसरो। ओन कमाई ध्यास छेई, खाय पियेर ध्यास छेई, कोणसी शोक शान करेर ध्यास छेई। ओन एक ध्यासच, म तो कूं छू कुकाई गमोच ओन, अन कुकाई घरेम रच, अन कुकाई कागदच पेनच रच ओर खाते। तम कन्नाई आओ, कन्नाई आओ। आत्री म तो करू छू ये आपणे नवीन पिढीन, अगर मोहन भ्या ई पुस्तक न लखतो, आपण साची बोली भाषा भूल जाते। मन आपणे सदा काही काही शब्द आजही बी आठवण छे, केन काही कचो। असे जुने शब्द हमार याडी बापेर, हमार आराध्य दैवतेर जो वाणी र, वो वाणीन साचीन ओन कुकाई परमेश्वर बुद्धि देमेलो जको कते कते ती धुंडन लाव जको शब्द, ओन कुकाई अलंकार लगाव जको, कुकाई हाई करो जको, अन बरोबर जुळवणी करन ऊ लकरोच। हमेन संसारेम बोलेर सदा ढंग छे। हमेन बोलतो आयेनी, हमार संसारेम काई बोलणू लागत पण हमेन वागतो आयेनी। पण वो मन ओर मन वाटत सात आठ ऑपरेशन के मोठे मोठे। एक दन तो हम रे रोल दे, रोल दे। ती मरगो कर। स्वर्गवास वेगो करन रोल दे दवाखाने। पण वो को तो ओर भाषणेम केरो तो, साचीन ओन जगदंबा सेवालाल महाराज पुनर्जन्म दिनो छ क मार बोली भाषा लकेर रेगी, मार काई मनेम छ जकोण लकेर रेगो, समाजे सारू लकेर रेगो, कारण ओन साचीन जगत गुरु सेवालाल महाराज जीवतो रकाड मेलो तो असो मार आईच। साचीन ओन कुकाई परमेश्वर बुद्धि देरो जको, अन से शब्द रो उच्चारण कु काई ओन समजतो को कती कती जा गो कोनी छु। आतच छ। अन परमेश्वर ओन एक कमी अटारो छ। तरी वो मोबाईल पर कते कते ती शोधन लारो छ को आलवे। केर के कंदी सो मोबाईल पर तम भी समजा लेखक, कवि, पण मोबाईल पर लखन देरे छ, और संभाषण देरे छ, पण सेन मालम छ को नाटाई नी। वो फक्त मोबाईल पर चालरो छ। अन मोबाईल पर चालतानी वो पूरो लखरो छ इतिहास। कमाल छ वो। आणि परमेश्वर साशीर आपणे समाजेर जे काही वाते, परंपरा, संस्कृती, रूढी, चालीरीती, ई लकेर काम मोहन भ्यार हातेमा परमेश्वर दे मेलो छ। म देखू छु व्हॉट्सएप पे, म थोडा थोडा देखू छु ओर बदले। मोठे मोठे कवी, मोठे मोठे लोक ओर सारू लखच। सासी मन कनाई कनाई विचार आवच, आपण आतरा काई करत काईच नाही। ऊ जगेमाई प्रसिद्ध वेरो छ। आणि ई सेन मळेनी पवार सर। नाम कमायरो सेन साधेनी। ऊ साधेवाळेनच साधच। आणि वही घर बसल्या वो जगेमाई फेमस वेरो छ। हमार टांडेवाळेन किंवा हमारे परिसरेवाळेन काही कोनी वाटो, ये मोहन नाईक कोण छ, भूमिपुत्र कोण छ। पण ओर देशेमाई, परदेशेम भी ओरो नाम चालरो छ। ई एक अभिमानेर वात। मोहन भ्या हमार घराणे सारू, हमार तांडे सारू, हमारे परिसरे सारू, न आपणे समाजे सारू। अबालू जो एक पुस्तक लख मेलो, दुसरो कवि दिनेश राठोड, सुरेश राठोड। म अबाल दर्शक बंधुरी मोहन भ्या बद्दल एक 11वे नंबर, 5 नंबर लख मेलो तू कविता। म्हणजे कतरा, म्हणजे समजेवाळे। हमार सरीके अनपढेन कोनी, हमार सरीके गवारेन कोनी, हमार सरीकेन खराब करेवाळेन कोनी। जो आचो विचार करच, विचारवंत छ, वो मनक्या कन मोहन भ्यार भूमिपुत्रेर किम्मत। ई किम्मत मार घराणे सारू, मार तांडे सारू, काई के अजरामर री। असो भूमिपुत्र हमार राठोड घराणेमा, नाईक घराणेमा, ऊ नामांकित वेन जारो छ, नामांकित छ। ई जन्मो जन्मी कोई भी मारो पड़पोतो भी समजा पैदा विये, जत्तोणी ई युग चालिये, ओतोणी नाम तमारो हमारो रेवाळ छ। मोहन भ्यारो नाम। मोहन भ्यारो नाम।